हाथ म झोंक लुहूं तोर आंसू के धार, कवच बन के खड़े रहूं, नइ काट सकही कोनो तलवार। दुख म संग रहूं, सुख म बनहूं आधार, तिही मोर संगवारी अउ नैया के पतवार, तिही मोर संगवारी अउ नैया के पतवार। जय जोहार संगवारी हो, आरजे सुमंत के संग आप मन देखे अउ सुने बर शुरू कर चुके हव आपके अपन चैनल बिहान। संगी संगवारी के नता अइसे नता हरय, जे ह दुख म संग म रहिथे, तकलीफ आथे त जुड़हा बूंद बनथे अउ जिनगी के कांटा खूंटी वाला रद्दा म भंदई बन के डटे रथे। संगवारी हो, आज मैं आप मन बर दू झन अइसे संगवारी मन के कहिनी लेके आए हवं, जे मन ह गारी गल्ला नोक झोंक ल लेके कलाकारी के मलम ल घलो बताथे। भुनेश्वर अउ कार्तिक दू झन अइसे सूत्रधार हरे ये कहानी के, जेन मन ह भाई ले बढ़ के रिहिस हवय। कार्तिक जेन हेवय, तेहा मध्यम वर्गीय परिवार के लइका, अपन तीन भाई में सबले बड़े। उहें भुनेश्वर जे हेवय, ते संपन्न परिवार के रिहिस हवय अउ अपन छह भाई बहिनी में पांचवा नंबर के अउ भाई में सबले बड़े रिहिस हवय। कार्तिक के जेन ददा हेवय, तेन ह रोजी मजदूरी करय। भुनेश्वर के ददा ह जो व्यवसाय करय खरीदी बिक्री के जमीन के। भुनेश्वर के मकान पक्का रिहिस हवय, कार्तिक के जो मकान रिहिस हवय, वो ह खपरा छानी वाला रिहिस हवय। भुनेश्वर ह संपन्न परिवार के रिहिस, फेर अतेक स्वाभिमानी रिहिस हवय कि ओकर खुद के मोटरसाइकिल रिपेयर के दुकान रिहिस हवय। उहें कार्तिक ह अपन गांव के पंचायत म कंप्यूटर ऑपरेटर रहय। भुनेश्वर के स्वभाव एकदम शांत, उहें कार्तिक जेन हेवय, तेन ह बात-बात में गुसिया जाय। दूनों झन कलाकार घलो रिहिस हवय। भुनेश्वर तबला वादक अउ कार्तिक ह ऑक्टोपैड मास्टर। एक घाव भुनेश्वर कार्तिक ले किहिस हवय कि तेंह सुख में भले मोला सुरता झन करबे, जब दुख आही, त तें आधा रात के फोन लगाबे, मैं आ जाहूं। कार्तिक इही बात ल सोच के भुनेश्वर के परछो ले बर सोचिस हवय। कार्तिक ह आधा रात के भुनेश्वर ल फोन लगाइस अउ किहिस कि मोर एक्सीडेंट हो गे हे, तें तुरते आ पइसा धर के। भुनेश्वर ह ओ समय तकलीफ में रिहिस हवय, तभो ले अपन परेशानी ल दूरिहा करके वो जइसे तइसे करके पइसा के व्यवस्था करिस अउ अपन मोटरसाइकिल में कार्तिक तिना आए बर निकलिस। रस्ता म ओला तीन झन चोरहा मन ह रोक लिस हवय अउ ओकर थैली के पइसा ल नंगा लिस। अब भुनेश्वर बहुत परेशान हो गे कि मैं कार्तिक ल का मुंह देखाहूं। जइसे तइसे करके कार्तिक के घर पहुंचिस त का देखथे कि कार्तिक के मुड़ी में अउ गोड़ हाथ में पट्टी बंधाए हे। हाथ जोड़ के भुनेश्वर कार्तिक ले कहिथे कि मोला माफ कर दे मोर भाई, मैं पइसा धर के आवत रहेंव, फेर रस्ता म तीन झन चोरहा मन ह पइसा ल नंगा लिस। कार्तिक दूसरा कोती इशारा करके कहिथे कि इही तीन झन चोरहा मन हरे का? भुनेश्वर अकबका गे तीनों चोरहा ल उहां देख के। त कार्तिक कहिथे कि भुनेश्वर, तोर असन संगवारी मोला कहाँ मिलही? मैं तोर संगवारीपन के परछो लेवत रहे हवं। ये ल धर तोर पइसा, काली पार्टी करे के काम आही कहिके। अब भुनेश्वर समझ गे कि कार्तिक ला चोट वोट नइ लगे रिहिस हवय, एकर एक्सीडेंट नइ हो रिहिस हवय, ये ह मोला परछो ले बर अइसे करत रिहिस करके। त भुनेश्वर कार्तिक ले कहिथे कि पइसा तो मैं लेबेच करहूं, अउ हाँ, काली पार्टी तोर डहार ले होही कहिके। संगवारी हो, जिनगी म परछो ह हमला परखे बर रहिथे, हमर विश्वास ला परखे बर होथे। त परछो ले कभू डरव मत। अउ हाँ, सही संगवारी के पहचान करव अउ अपन व्यवहार ले अपन एक अलगेच पहचान बनाव। ओकरे सेती तो आप मन ले कहिथंव कि अपन पहचान बनाए बर सुग्घर काज करव। ये पहचान ह आपके मान अउ सम्मान बढ़ाही। सुरता राखव, यदि आप मन छत्तीसगढ़ी भाखा के मान सुनत हव, त आप मन बिहान सुनत हव। हर इतवार बिहनिया 9 बजे मोर यूट्यूब चैनल बिहान म एक नवा कहिनी के संग भेंट होवत रही। तब तक बर जय जोहार।